तिल्दा नेवरा ले 15 किलोमीटर के दूरिहा म स्थित सदगुरु धाम आश्रम गौरखेड़ा म ए दिन ज्ञान के गंगा बोहावत हे, जिहां सदविप्र समाज के तत्वाधान म 3 जुलाई ले 11 जुलाई तक गुरु पूर्णिमा महोत्सव के आयोजन होवत हे। संगे संग कबीर के साखी ऊपर प्रवचन अउ श्री राम नाम के संकीर्तन के आयोजन घलो होवत हे, जेमा ख्याति प्राप्त प्रवचनकार स्वामी कृष्णानंद महाराज द्वारा कबीर के साखी ऊपर प्रवचन अउ ओकर शिष्या मां आदिश्री द्वारा रामायण प्रवचन कहे जाथे अउ ए ज्ञान रूपी गंगा म डुबकी लगाए बर दुरिहा दुरिहा ले भक्त मन पहुंचत हे। स्वामी कृष्णानंद जी के सानिध्य में 10 दिवसीय कार्यक्रम सदगुरुधाम आश्रम गौरखेड़ा में 3 जुलाई से 11 जुलाई तक रखा गया है। इसमें प्रथम बार छत्तीसगढ़ की धरा पर गुप्त नवरात्र 3 जुलाई से 10 जुलाई तक है। उसमें अखंड श्री राम नाम संकीर्तन, माँ आदिश्री के मुखारविंद से राम कथा एवं सदगुरु स्वामी कृष्णानंद जी महाराज द्वारा कबीर की साखी पर आशीर्वचन सभी को प्राप्त होगा तथा 11 जुलाई को गुरु पूर्णिमा महोत्सव सदगुरुधाम आश्रम में दोपहर 10 बजे से लेकर के 1 बजे तक धूमधाम से मनाया जाएगा।